इस रागनी में भगत सिंह के परिवार के बारे में बताया गया कि भगत सिंह के परिवार वालों ने इस देश को आजाद कराने के लिए अपनी कुर्बानी कैसे कैसे दी। क्या बताया इस रागनी में? Hello, hello. और क्या बताया रागनी में? लाहौर जिले में छोटा सा एक बंगा गाम सुण्या होगा। क्या बात है। हे रे किशन सिंह सरदार रहे थे, जिनका नाम सुना होगा, जिनका नाम सुना होगा। लाहौर जिले में छोटा सा एक गाम सुना होगा। किशन सिंह सरदार रहे थे, जिनका नाम सुना होगा, जिनका नाम सुना होगा। और बताया कवि ने कि लाहौर जिले में छोटा सा एक बंगा गाम सुण्या होगा और किशन सिंह सरदार रहे थे, जिनका नाम सुना होगा। पूरे परिवार वालों ने अपनी जान की कुर्बानी दे दी। किसके लिए? सिर्फ हमारे लिए। क्या बताया पहली बात में? हो बाप और दादा, हो बाप और दादा, पड़दादा रे। बाप और दादा, पड़दादा। दुख भरते भरते भरे गए। हाय आजादी, हाय आजादी, करते करते करे गए, करते करते करे गए। हर करके ने प्रचार देश में, करके ने प्रचार देश में, फिरते फिरते फिरे गए। नाम ना भूले, नाम ना भूले आजादी का, वो मरते मरते मरे गए, मरते मरते मरे गए। फिर बाप मर्या ते बेटा हो गया। हो बाप मरे ते बेटा हो गया। फिर बाप मर्या ते बेटा हो गया। और दूसरा नाम सुना होगा। ओ किशन सिंह सरदार रहे थे, जिनका नाम सुना होगा, जिनका नाम सुना होगा। ये देशभक्ति का रंग चल रहा है साथियों, ये भी एक रंग है और ये रंग बड़ा स्थायी है और भाजपा भी उसी रंग में रंगी हुई है। आप और हम भी, देशभक्ति से बढ़कर कोई धर्म नहीं है। 100 रुपए का पुरस्कार गुजरपुर, कोई कंफ्यूज हो सकता है गांव में, नाम में, तो दोबारा देकर करा लियो। 100 रुपए का पुरस्कार देशभक्ति के रंग को चढ़ाने के लिए दे रहे हैं। राजपाल प्रधान जी स्टेज पर आ जाएं। लिल्लू खेड़ा से राजपाल प्रधान जी, वो कृपया स्टेज पर आ जाएं। उन वीरों की वजह से आज हम यहाँ पर सुरक्षित बैठ के ये कार्यक्रम सुन रहे हैं। अगर वो वीर अपनी जान की कुर्बानी नहीं देते तो आज हम यहाँ पर सुरक्षित बैठे नहीं होते, किसी अंग्रेज के जूते चप्पल साफ कर रहे होते मेहरबानो। और दूसरी बात में क्या बताया? ओ हिंदुस्तानी, हिंदुस्तानी आजाद करण ने, हिंदुस्तानी आजाद करण ने कुणबे का ढंग न्यारा था। बहुत से बेटे पोते थे और कुटुंब कबीला सारा था। कुटुंब कबीला सारा था। अरे पढ़े लिखे तालीम जाणते, घर में खूब गुजारा था। भगत सिंह ने, भगत सिंह ने जन्म लिया, उसका बाप जेल में जा रहा था, बाप जेल में जा रहा था। अरे सिंघनी ने यो शेर जण्या रे। ओ सिंघनी ने यो शेर जण्या रे। अरे सिंघनी ने यो शेर जण्या, उस सिंह का नाम सुना होगा। किशन सिंह सरदार रहे थे, जिनका नाम सुना होगा, जिनका नाम सुना होगा। और मेहरबानो, जब भगत सिंह 6 साल का होता है, एक अंग्रेज भगत सिंह को थप्पड़ मार देता है और भगत सिंह भी अपने मन में जब ही एक बात ठान लेता है कि मैं इन अंग्रेजों को अपने देश से भगा करके दम लूंगा, जब तक मैं चैन से नहीं बैठूंगा। और जो हमारे नौजवान साथी बैठे हैं, उनके लिए भी कवि ने इस रागनी में एक बात लिखी है, जरा गौर फरमाइएगा। क्या बताया कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, अरे 2 गज जमीन नहीं मिलेगी दफन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए, ये हसीना भी दुपट्टा उतार देंगी तुम्हारे कफन के लिए, तुम्हारे कफन के लिए। क्या उतार देंगी? ये बात, हाँ। ओ 6 साल का, 6 साल का हुआ भगत सिंह, 6 साल का हो, हुआ भगत सिंह। ध्यान दूसरा फिर गया। अंग्रेजों ने, अंग्रेजों ने थप्पड़ मारा, जोश गात में भर गया। हो, जोश गात में भर गया। अरे पढ़ लिख के ने बीए कर ली, पढ़ लिख के ने हो, बीए कर ली। घर ने छोड़ निकल गया। 10 पांचां की बना के टोली, नाम देश में कर गया, नाम देश में कर गया। फिर असैंबली में गोला मारा। ओ असैंबली में गोला मारा। फिर सभी नर नारी। ओ हो, सुनो सभी नर नारी। श्री लक्ष्मी चंद ब्राह्मण का चेला। ओ लक्ष्मी चंद ब्राह्मण का चेला। श्री लक्ष्मी चंद ब्राह्मण का चेला। अरे मांगेराम सुना होगा, किशन सिंह सरदार रहते, जिनका नाम सुना होगा, जिनका नाम सुना होगा। लाहौर जिले में छोटा सा एक बंगला गाम सुना होगा। किशन सिंह सरदार रहते, जिनका नाम सुना होगा, जिनका नाम सुना